दिल्ली म होइस कांग्रेस के बइठका। अवइया विधानसभा अउ लोकसभा चुनाव लेके रणनीति बनाए जात हे। अवइया विधानसभा चुनाव ल देखत आज दिल्ली में कांग्रेस के एक महत्वपूर्ण बैठक संपन्न होइस। एमा प्रदेश के मुख्यमंत्री भूपेश बघेल, प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम, कांग्रेस के पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी, संगठन महासचिव के सी वेणुगोपाल अउ प्रदेश प्रभारी महासचिव कुमारी शैलजा मौजूद रहिन। ए जम्मो नेता मन अवइया विधानसभा चुनाव बर तैयारी करे के रणनीति ऊपर विचार करिन, जेमा छत्तीसगढ़, मध्य प्रदेश अउ दूसर राज्य म चुनाव बर पार्टी के रणनीति ला अंतिम रूप दिए जा सके। जम्मो नेता मन अपन-अपन डहर ले सुझाव दिन, जेखर ऊपर कांग्रेस के पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी अउ वर्तमान अध्यक्ष समेत अलग-अलग पदाधिकारी मन तय करिन कि अवइया चुनाव बर कांग्रेस के अइसे रणनीति बनाए जाही, जेखर ले पूरा देश के मतदाता मन के विश्वास अउ समर्थन हासिल करे जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।